केसरी चढ़ने बेगा चालिया। ए पाबू चढ़िया चढ़िया, गायों रे वाली वाली, गायों रे वाली वाली, केसरी चढ़ने बेगा चालिया। प्रेम के साथ में सभी लोग बोल श्री बाबूजी राठौड़ की जय हो। हे रे पाबू लीना लीनी, हे पाबू लीनी लीनी, ढाल ने तलवार, ढाल ने तलवार, हमरे भालो रे लीनो हाथी रे। आयो धणी आयो। अच्छे। निवेदन करूं सभी लोग, बाबूजी महाराज का अपने बीच में एक बार पुनः पधारना हुआ, ये बड़ी कृपा की बात है। एक बार दोनों हाथ ऊपर करके नमस्कार करते हुए जयघोष करें। बोल श्री बाबूजी राठौड़ की जय हो। ए भाई भाई चांदो डेमो, चढ़ियो पाबूजी रे साथी, चढ़ियो पाबूजी रे साथी। गायों री वारो वे तो चढ़ी गया। हे भाई भाई चांदो डेमो, चांदो डेमो, चांदो डेमो, चढ़ियो पाबूजी रे साथी, चढ़ियो पाबूजी रे साथी, गायों री वारो रे वे तो चढ़ी गया। बहुत अच्छे। राठौड़ी राजा पूगा रे पूगा, पूगा रे पूगा, हिमाड़े रे माई, हिमाड़े रे माई, जाय ने खींची ने हेलो मारी ओ। हे रे खींची ऊबो धूजे, काळजियो कंपाई, काळजियो कंपाई, आय ने पाबू रे पगां में लोटी ओ। बहुत अच्छे। छोड़ जिंदराव खींची ने हेलो मारियो, हे भाई, तू अनर्थ कर रियो, गायां ने ले जा रियो है, गौ माता ने दुख दे रियो है। देवल बाई चारणी रो रही है, कुलड़ा रो, ये उण कन्या रो, उण त्रिया रो, आपने दोष लागेला, आपने पाप लागेला। बाबूजी महाराज ज्यों ही हेलो करियो, आवाज लगाई और जिंदराव खींची विचार करियो रे, उमरकोट में गयोड़ा आया कीकर है, कोई सपनो तो नहीं है। पाछो जोयो, देखियो कि जिंदराव खींची देखियो पाबूजी महाराज खड़ा है, साक्षात पाबूजी महाराज ऊभा है। देखियो और धूजू ने ढूको आय और जिंदराव खींची रे पगां में, बाबूजी पाबूजी रे पगां में लोटियो, माफी मांगी, क्षमा मांगी। जद पाबूजी महाराज उण भाई जिंदराव खींची ने जीवतो छोड़ियो। क्यों? ए रे खींची देव देव, देव देव, देव देव, जीवन रो थने दान, जीवन रो थने दान, पेमल बेनड़ बिलखे एक। ए रे खींची देवू देवू, देवू देवू, जीवन रो थने दान, जीवन रो थने दान, पेमल बेनड़ बिलखे एक। बहुत प्रेम के साथ में सभी लोग बोल श्री बाबूजी राठौड़ की, भक्त श्री हनुमान जी महाराज की। हे भाई भाई पाबूजी रो जुग में अमर नाम, जुग में अमर नाम, राठौड़ां ने पूजा सारा देश में। हे भाई भाई बाबूजी रो जुग में अमर नाम, जुग में अमर नाम, राठौड़ां ने पूजा सारा देश। बाबूजी महाराज जिंदराव खींची ने जिंदो छोड़ दियो, क्योंकि वो आपरे बहन रो, वो आपरो बहनोई लागतो संबंध में। बाबूजी देवे देवे जीवन रो दान, क्योंकि पेमल बहनड़ बिलखे एकली, और इण वास्ते बाबूजी रो वेगो वेगो जुग में अमर नाम, इण झुंझारा ने पूजा सारा देश में। लेकिन जो धर्म माथे मरे, जो धर्म रे काम आ जावे, जो धर्म रे वास्ते प्राण त्याग देवे, व्यारो नाम अमर रहे। एक भजन में बोले, धर्म पर, धर्म पर, धर्म पर, वचन पर, शब्द पर, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं।